जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी व्लॉग में। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो नी? आशा करत हूँ आप सब झन बने बने हो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, करथन व्लॉग की शुरुआत। तो जम्मो संगवारी मन ला धनतेरस तिहार की गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामनाएं संगवारी हो। आप जम्मो झन घर माता लक्ष्मी हा अपन धन धान बरसावत रहे अउ सब स्वस्थ मस्त रहो। त चलो संगवारी हो, चलथन। त आप मन ला आगे दिखाना है कि मैं पिछला वाले व्लॉग में आप मन ला बताए रहे हवं कि का चीज के लिए ओ जगह में बनावत रहेन हमन हॉल में, काबर तोड़ फोड़ करत रहे हमन संगवारी हो। त आप मन ला आगे पता चलही संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन ह बने रहो अउ वीडियो के मजा लो, स्किप झन करहू आप मन वीडियो ला। तो चलो संगवारी हो, देखो अभी एक जो तोड़ फोड़ हो हे, हमन अभी ये तरफ हे, अउ यहाँ पास हमन हा अभी कुछ यहाँ पास अउ डेकोरेशन के लिए बाकी हवे, पूरा अभी सब रेडी होही, कल सुबह तक हो जही I think so, लेकिन मोला नहीं पता कि कल सुबह तक होही कि नहीं होय। तो देख सकथो पूरा हमन हा जो डिस्टेम्पर बोलथे का बोल पता नहीं, ओला पूरा लगा दे हन जितना भी उखड़े उखड़े रिहिस वहाँ। और एकर बाद यहाँ वॉलपेपर लगाही, तो यहाँ पास भी पूरा वॉलपेपर लगाही। तब देखथन चलो यहाँ पास का चीज के लिए हमन इतना डेकोरेशन करत हन। चलो आप मन आगे बने रहो। और वैसे भी आप मन ह गेस कर चुके हो, मन ह गेस कर चुके हो संगवारी हो, एला काबर ऐसे तोड़ फोड़ करे हे तेला। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन ह। संगवारी हो, हमर घर के रंगोली एकदम लेट हो गे रहे हो मैं यहाँ, तो मार्केट गे रहे हो तो बहुत ज़्यादा लेट हो गे रहे हो। तो देख सकथो अभी जल्दी जल्दी में यही वाला रंगोली बना हो। अब एकर मन के घर के रंगोली पूरा तहस नहस हो गे हवे, एकर घर के सुंदर दिखत हवे। तो चलो संगवारी हो, चलथन हमन ह, पापा के फोन आ चुके हवे, हम जात हन, चलो मिलो आप मन आगे। तो हमन पहुंच चुके हवन जहाँ हमन ला जो चीज चाहिए ओकर लिए। अब पूरा बिलिंग विलिंग हो चुके हवे, आप मन ह देख सकथो। और हमर टीवी निकलत हवे, निकालत हवे, आप मन देखो। तो संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ कि हमन ह अपन घर बर टीवी खरीदे हवन, जो ऐसी टाइप में है, एलजी के अल्ट्रा एचडी। ये दे हमन सब खरीदे बर आहन, पूरा बिलिंग विलिंग हो चुके, सिर्फ टीवी लेके जाना हवे। अब रात धनतेरस है, धनतेरस में सब झन ला कुछ ना कुछ खरीदे जाथे बोल के, तो हमन ह यही खरीदे हन, सोना चांदी नहीं खरीदे हन संगवारी हो, हमन टीवी ला खरीदे हन, इलेक्ट्रॉनिक सामान, और साथ में आज झाड़ू भी खरीदे जाथे बोलते, तो हमन झाड़ू भी खरीदे हन संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो, देखो वीडियो ला कंटिन्यू। संगवारी हो, आप मन के तरफ हमर टीवी आ चुके हवे, देखो एलजी स्मार्ट टीवी। पापा करवात हे। चलो घर चलथन अब। तो आप मन ह देख सकथो, हमन टीवी ला घर लेके जात हन, ये दे, ये दे। चलो हो, हमन घर पहुंच चुके हन हमर टीवी के साथ में। मैं अउ कशिश, ये दे मम्मी हा करत हे, पानी छीतत हे, ये दे। चलो लेके जाथन। कहाँ लेगना हे? संगवारी हो, हमर स्मार्ट टीवी आ चुके हवय। आप मन ह देखो, एवे मस्त बड़े से हवे। कतना इंच के हवे? 43 इंच के हे, देख सकते हो, देख। देखो, मम्मी ह पूजा पाठ करत हे अभी। अउ आप मन ह धनतेरस में का का ले हवव, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। हमर घर धनतेरस में हमन ले हवन एक स्मार्ट टीवी, और आप मन ह का का ले हवव धनतेरस में, वो कमेंट करके जरूर बताओ। हवे दे मम्मी करत हे पूजा। मम्मी देख सकते संगवारी हो, पूजा करत हवे अभी टीवी के। धनतेरस तिहार में हमन ह ले हवन टीवी। पूजा पाठ हो चुके हवे। त कैसे लगत हे आप मन ला टीवी खरीद के? अच्छा लगत हे। कतना साल बाद टीवी आहे? हमर घर, अब हमर जिंदगी में हम बड़े टीवी ले नहीं, पहली बार ले हन। त कई खुशी होत कि नहीं होत? अब बेटी मन के कमाई से खुशी होबे करही। त ये टीवी लीस कोन हे? यार कशिश, मोर छोटे बेटी से। त संगवारी हो, हाँ, ये कशिश ह ले हवे टीवी ला। ये टीवी ल कशिश पूरा ले, समझबे, पूरा कशिश ही ले हवे। त तो अभी एकर काम रहिस हे टीवी खरीदना, तो टीवी खरीद के दे दिस हे, देख सकथो। अब हमरो मन के काम बचे हे संगवारी हो। अब हमन का खरीदथन आप मन ह देखू। खरीदबो। नेहा कशिश टीवी खरीदे हे, मैं का खरीदहूँ मोला अभी नहीं पता हे। अब हमर रूम बनही ओकर बाद समझ आही कि मोला का खरीदना हे अउ नेहा ल का खरीदना हे। हमन तीनों बहिनी के अलग-अलग डिमांड हे कि हमन ये चीज ला खरीद के देबो घर में करके। कशिश के रहिस डिमांड कि हमन टीवी खरीदबो करके, तो टीवी खरीद के दे हे संगवारी हो। अब मैं ह का खरीदहूँ ओला आप मन ला आगे वीडियो में पता चलही संगवारी हो, तब बने रहो आप मन ह। चलो देखो, आज हरे दूसरा दिन, त आज हरे नरक चतुर्थी। त जम्मो संगवारी मन ला नरक चतुर्थी के गाड़ा गाड़ा बधाई। त अब संगवारी मन, आप मन ला मैं बताए रहे हवं कि हमर हॉल हा कुछ अच्छा से डेकोरेट होने वाला हवे संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हव कि का डेकोरेशन हो हे वहाँ, मतलब का चीज ऐसे लगे हे जो बहुत सुंदर दिखत हवे संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन ला लेके चलत हव, वहाँ दिखात हव आप मन ला, त बने रहो आप मन ब्लॉग में। संगवारी हो, मैं आप मन ला लेके जात हव हॉल की ओर। त देख सकथो संगवारी हो, हमर हॉल में लगात हवन हमन वॉलपेपर, जो कितना सुंदर दिखत हवे संगवारी हो। मोला इसने टाइप के वॉलपेपर चाहिए रहिस हवे, तो मैं इसने टाइप के वॉलपेपर लगात हवं। त आप मन देख सकथो कितना सुंदर दिखत हवे। अउ ये मन हा बाकी बाद में कलर होही संगवारी हो। अउ ये ला देख सकथो कितना प्यारा लगत हवे ये हा। ये दे। ये दे आगे हो ड्यूटी से, सब झन ड्यूटी से वगैरह आगे हवे संगवारी हो, देख सकथो। एती अंधियार परे हे, काबर लाइट हा निकाल के बाहर में शिफ्ट करे हवे, काबर कमजोर रहिस हे। अउ हमर स्मार्ट टीवी जो हमन लेहन धनतेरस के दिन, देखो आप मन हा। ये दे, अब कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और हॉल के वॉलपेपर सामने से देखो तो ज़्यादा प्यारा लगत रहिस हवे, और कलर कॉम्बिनेट कैसे हे वो कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और आज कशिश ला ओकर दुकान से मिले हवे ये थर्मस, देख सकथो मस्त हे थर्मस हा, देखेन। अब ये दे खाना वाना बनत हवे। चलो हो, हमर हॉल हो गए हे पूरा रेडी। आप मन देख सकथो कितना सुंदर दिखत हवे, एकदम प्यारा लगत हे, गोल्डन गोल्डन दिखत हे, कितना सुंदर। अभी एमन अउ बचे हे, लेकिन एमन अभी नहीं होवय, लगभग ओमन ला टाइम लगही। अभी फिलहाल तो हॉल के बीच वाले बस वो कितना सुंदर दिखत हे, आप मन देख सकथो। और अभी एकर मन के काम जुटा हे, आप मन ला बैक कैमरा से दिखात हवं। तो संगवारी हो, बस अब एकर मन के पोछा पाछी बचे हे, जितना भी ग्लू एमेर गिरे हवय, ये दे, तेला देखो, सब ला निकालही। ये दे, इही म चिपके हे पूरा अतना हा। कैसे दिखत कमेंट करके जरूर बताओ। तो चलो, अब ये मतलब पूरा साफ करथन। तो फाइनली लग चुके हवे वॉलपेपर। अउ देखो, हमर सोफा वोफा सब सेट हो चुके हे, कल सोफा कवर भी लग जही, अच्छा दिखही संगवारी हो। अब यहाँ पास का लगे हे तो जानत तो हो, टीवी लगही यहाँ पास, एकर टीवी के लिए ये बनवाहन एला। देखो कतना सुंदर दिखत हवे। चलो संगवारी हो, ऐसे लगत मैं दूसरा घर में आ गया हूँ। ऐसे दीवार में करत हूँ तो दूसरा घर में आ गया तो ऐसे लगत हवे। त कैसे लगिस आप मन ला मोर आज के ब्लॉग, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और मोर वीडियो पसंद आई तो लाइक कमेंट शेयर जरूर कर दू। और मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।